गोदाम घरे कहीं भी ना एटा ठीक समय जाऊँ पुलिस को सब सत कथा कहीदेवी। দিয়ে ছাড়ি নিয়ে গড়ি ভেজাল করে নাকি ভেজাল কহেনি আমার হিসাব ভুল ভাল হেলে সিদ্ধ ঘোড়াকে দিয়ে পেলে सत कह सारा पुलिस को किए खबर देछि सत कहबे सत कहूँ बाबू किछि जानिनी बाबू बेसे गोदाम घर तू जगू तो बेत सेठी कहीं जानती पुलिस की सला तू खबर देछु बे मते विश्वास करो बाबू पुलिस आगे मु किछि भी कहनी बाबू अबे मते पुणी विश्वास सला बेईमान तू मो गोदाम घर जगू तू सला पुलिस को खबर देछु से सला खाकी बोलो मो ट्रक सरिष तेल सीज कलाबे सला को एमिति हड़ीबी तो सबरो पत्ता पाइबनी तिन्नी पांचीरो जीवबे जगन्नाथ राण खाई कहूँ बाबू पुलिस आगे मु किछि भी कहनी बाबू इरे बेहिपो जगन्नाथ राण खाई मिछ कहूछु आराम जदा अपने सपना को मारिदेले बेमखान तेलीश्वर को क्षमा कर दे पारे हेले बेईमान नमो खराब कोन हबे ये साला सपना मो सहित बेईमान गला सीधा हाड़ी देली अबे नहीं जा ताकू घोड़ा रे पकई बेसी दे ए बाबू ए शिवा केवल एतिकी जानिबा चाहे आपण ए सपना को मारिदेले कहीं ओहो तू ताना जानिबा पई चाहू हासुन ये साला सपना मो गोदाम घर जगे ये साला जाई सब पुलिस आगे सत कथा कहिची हाँ बे हाँ आउ से साला खाकी बोलो मो ट्रक सरिष तेल सीज कल आज ट्रक सरिष तेल सीज होती काली दरकार पड़े कंपनीटा भी सीज यही सारा पुलिस आगे सब सत कही सपना जगुआली पुलिस आगे किसी कहनी आउ किए सत कही पुलिस को मु कही बेईमान मुनु बेईमान होती आपण खाइबा तले पड़ा मोबिल मिसे लोक मान जीवन सहित बेईमान अट्टारे तेंतुली काट गुंड और हलदी रंग माटी मिसाई बजार को सप्लाई कर लोक मान विष दौरान विष मो ठारू धर्म नहीं मो विरुद्ध कहूँ सड़ा बेईमान तो मुहर लाच नहीं
আরে জবাব দাও জবাব জবাব মু দৌনি বাবু জবাব দেবে জনতা ওড়িশার জনতা মানে আপনার বলি বেইমানর মুখা খোলি দেবে মুখা এই আরাম চলো ମୋ ମୁଖ ଖୋଲିବେ ମୋ ବେଇମାନ ତ ବଞ୍ଚିବାର କୌଣସି ଅଧିକାର ନାହିଁ ভেজাল করেন কি ভেজাল কহেন তু সারা মনীষটা ভেজাল দেন মু শিবা মোর আগକୁ কেହି ନାହିଁ ପଛକୁ କେହି ନାହିଁ ଆସିଛି ଏକା ଯିବି ମୁଁ ଏକା এ বাবু মু মালিকর কাম করে সত কিন্তু অন্যায় বরদাস্ত করে না অন্যায় দেখে না কি অন্যায় শুনে না কি অন্যায় বি করে না আর যেটি অন্যায় হুয়ে ছাতি চৌড়া করে ছিড়াই যায় ଏ ଶିବ ନିଜ ଜୀବନକୁ ଏମିତି ବିପଦର ଜଳଭୂମିରେ ପକାଇ ଦେଇନା ତା ନହେଲେ ତୋ ଶବର ପତ୍ତା ମିଳିବନି ବେ। এই, এ মিলন বাবু জীবন মরণ সবু সেই উপর বানার খেল এ শিবা মরিগলে তা পাই কান্দিবাকু কেহি নাই আরে মশাণীকু চারি কান্দ বি নাই আরে ভয় নাই জীবন প্রতি লোভ বি নাই এ সপনার সবকু নেই মু রাজরাস্তার ওহ্লাইবি দরকার পড়লে মু কোর্ট কচেরি যাইবি আর তম ভଳି বেইমান মানকু ফাঁসি খুঁটরে ঝুলাই দেব আবে, ମୁଁ ଶିବା ମୋର ଆଗକୁ କେହି ନାହିଁ ପଛକୁ କେହି ନାହିଁ ଆସିଛି ଏକା ଯିବି ମୁଁ ଏକା ମନ ରଖିଯିବ ଆସିବି ଟଙ୍କା ହିସାବ ହବ গটি গটি করে সমস্ত হিসাব হব হিসাব এ শিবা করিব